राम राम सा। दोस्तों, कई बार स्कूल में पढ़ी वेला आपने कहानी कि मेहनत रो फल हमेशा मीठो होया करे। तो एक वैज्ञानिक कोई पहाड़ रे माथे घणा हारा गिद्ध रेवता, गिद्धों रो झुंड रेवतो। तो गिद्ध री नजर बहुत बड़ी तेज होया करे। वो आकाश रे मां उड़े और धरती रे माथे कोई छोटे हूं छोटो शिकार वे तो उणे माथे उणी नजर पड़ जावे। वैज्ञानिक जठे गिद्ध घणा हारा रेवता, उण जगह मौस रा टुकड़ा उठे नोकणा शुरू कर दिया। वे गिद्ध नीसा उतरे, मौस खावे और पासा आपरे घर में बैठ जावे। यूं करते करते धीरे धीरे उण गिद्धों री आ आदत सी होगी, यानी बारे दूजी जगह कठे शिकार खोजणे नी जावे, उठे ही ध्यान दे, उठे नोके कोई शिकार, वा आप खान आपरो पेट भर ले। अब उठे एक बूढ़ो गिद्ध रेवे, उण एक दिन उण दूसरे गिद्धों ने कह्यो कि आप मेहनत मती छोड़ो। वे कहे, थे बूढ़ा हो गया, अब मोने हमजावणे री जरूरत नहीं है। तो वो गिद्ध मौस रा टुकड़ा एक दिन उण बिखेर दिया, दूसरा जो गिद्ध हा युवा वांरा घोंसला बिखेर दिया। वे सब एके हो और नाराज हो और उण बूढ़े गिद्ध रे माथे आक्रमण कर दियो। और बूढ़ो गिद्ध ज्यों त्यों करन आपरी जान बचा और वो उठूं गयो परो। अब उण वैज्ञानिक कऊं कीनो, उणे जगह एक कोई हिंसक प्राणी ने लान छोड़ दियो। वो हिंसक प्राणी उण गिद्धों रो शिकार करे, लेकिन गिद्ध उड़ण ने तो खपे, पर वे हपदे तोणी उड़ नी सके, मजाल, पोंख ही नी खोल सके टेम माथे। अब उण गिद्धों रो वो हिंसक प्राणी धीरे धीरे सबों रो शिकार कर गयो। वोरो कुटुंब परिवार पूरो पूरो नाश कर दियो। अब आ कहानी कहणे रो तात्पर्य ओ है कि मेहनत कदी छोड़नी नी चाहिए और मेहनत करता रहो तो ही मेहनत रो फल मीठो है। बिना मेहनत रो फल एक बार तो मीठो लाग जाई, लेकिन वो केड़ो है, गुड़ भाटे रे माथे लगा एन वो मुंडे रे मों खादो वे, तो वो माथे गुड़ होई जेड़े तक मीठो लागी, भीतर बड़ो कठोर मिली। इणे वास्ते बूढ़िया आ बात हासी ज कह्यो कि मेहनत रो फल हमेशा मीठो होया करे। जय राम जी की।